संगवारी हो, तो भैया अभी कूलर ला चालू करके देखही फिर। चल जल्दी डांस कर भैया। तो भाई फाइनली ईंटा आ चुके हैं। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, आज के व्लॉग में अपन के फिर से स्वागत है। तो संगवारी सुबह के अभी 11 बज चुके हैं भाई। अभी ना फिलहाल संगवारी अभी वेट करत हन हमन हा ईंटा वाला के। तो भाई फिलहाल अभी ओमन तो कल बोले रहे ना आही से करके, तो फिलहाल ओमन आने वाला हवय, बट अभी मतलब 2 घंटा के भाई वेट करत हन नहीं। सुबह का 9 बजे के आबो करके बोला रहिस ओमन हा, बट आ नहीं पाइस ओमन हा। तो अभी फिलहाल चलो चलथन, बन रहा व्लॉग में। और जब हम चपरीद गए ना संगवारी, तो का बोलथे हमला ना एला दे रिहिस हवय आइडेंटिटी करके, तो मतलब ये है ना, मतलब मूर्ति मंदिर निर्माण के हरे है, मतलब प्राण प्रतिष्ठा भी हवय, मूर्ति प्राण प्रतिष्ठा एवं श्रीमद् देवी भागवत कथा। तो चपरीद में होवत संगवारी है नी, आप सब झन ला मतलब झारा झारा मतलब इनवाइट हवय, न्योता हवय। तो भाई आप मन भी जाओ और भागवत के आनंद उठाओ। और नवा मंदिर है भाई शीतला माता, और मतलब पहली से बन चुके रहिसे भाई, है नी मंदिर हा, मतलब अउ मतलब डबल बने भाई एला, तो मतलब एकदम नया बन गए हवय। भागवत तो स्टार्ट हो चुके हवय। श्री शीतला माता, महामाया माता, शिवलिंग और राम दरबार, भैरव बाबा और हनुमान जी, पूरा मूर्ति प्राण प्रतिष्ठा होही संगवारी है ना। तो आप सब फैमिली जाओ, आनंद उठाओ भागवत कथा के। और जब वहाँ के काम बंद होइस ना संगवारी, तो वहाँ तो वो का बोलथे प्रसाद के लिए बोलत रहिसे भाई, भाई एकदम लेट हो गया यार। जब शुरू दिन जब स्टार्ट होइस ना भागवत हा और प्राण प्रतिष्ठा होइस नी, तो मतलब एकदम लेट हो गया, मतलब 6-7 बज गए प्रॉपरली है नी, एकदम रात हो गई रहिसे भाई, तो हमन जल्दी आ चुके हैं। अब नेक्स्ट टाइम जाबो ना तो भाई प्रसाद पाबो, मस्त आनंद लेबो हमन हा। संगवारी फिलहाल अभी ना ईंटा वाला आया नहीं, अभी फिलहाल आने वाला हवय, कॉल कर रहे हैं, है ना। चलो भाई आही तेकर बाद फिर मिलथन। तो भाई फाइनली ईंटा आ चुके हवय। और वो लगा ले। दे मेरा आई। तो संगवारी अभी घर में आ चुके हैं, ईंटा वाला हवय ना, ओकर मन बर चाय वाय के व्यवस्था करत हन बेचारा मन बर। एक घलो व्यवस्था कर देथन, नहीं साधना? बेचारा मन बर ले हमें। और फिलहाल संगवारी अभी चाय बनत हे मस्त। और जब घर बन जाही ना भाई, तो अलग ही लेवल के बन लगही ना साधना। ते खुश हस कि नहीं हस, तइसे लगथे मोला। एला घूमे नहीं मिलत बेचारी ला। तो संगवारी फाइनली हो चुके तैयार, और दो बिस्कुट और चाय पानी और डिस्पोजल ला। और फिलहाल अभी खाना बनत हे, ओकर बाद आए के बाद फिर खाना वाना खाहा। और साधना बेचारी मस्त अभी भांची। तो संगवारी फिलहाल अब चलो चलथन, निकलथन अभी सीधा ब्यारा साइड। और अभी ना दोपहर के 1:30 बज चुके हे, तो चलो भाई फिलहाल निकलथन। तो भाई अब तो गर्मी के सीजन मतलब आ गए हे, गर्मी के दिन तो खतरनाक गर्मी होने वाला है। बस, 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 बस। भाई करन एकदम गड्ढा हो गे रिहिसे बा। ये का बोलथे, ट्रैक्टर है ना, मतलब एती लिहासे असन हो गे रिहिसे बा। और ईंटा ल तो यही पास मतलब गंजवा हवन, मतलब रखवाहन। और ईंटा एकदम मस्त है यार। तो फिलहाल चलो भाई चलथन घर, बाकी सब ला साफ करे लगही भाई। तो चलो फिलहाल अब सीधा घर निकलथन मैं। तो चलो भाई घर में, और खतरनाक धूप है भाई, एकदम बहुत ज़्यादा वाला। अभी 2 बजे यार, तेमा भी गर्मी नहीं लगे, तेमा भी ये हाल है। जब गर्मी लगही त का हाल होही? ओकरे नाम लेके साधना बेचारी बर नहीं देहे ला हवे दे पेप्सी, अस्ते कन खाही। और भांजी जब खाए के लिए खोजी नहीं तो मस्त सेव खाई बेचारी। नमाजी। और फिलहाल मस्त भी खाना वाना खाथन, चटनी के साथ मस्त खा रहे हैं, भांजी मस्त सो रहे हैं। जल्दी खा के सिरवा तो पेप्सी ला। संगवारी पता है का बोलत रहिसे? रेहे लागे स्प्राइट, स्प्राइट वाली है। तो संगवारी फिलहाल अभी छत में आए हवन और साड़ी पहन ले रील बनाए बर ना, मोला बोलत रहिसे, ले जल्दी बना रे भैया, कौन सा गाना बनाना है ते। और गांव में शादी होवत नहीं तो गाना वाना चलत हवे। जल्दी डांस कर भैया। ले रील में कौन सा गाना बताना? कोई भी अच्छा सीजी सॉन्ग मत चल जल्दी। ते बतान का बनेगा। लेने के हाथ में चूड़ी पहने भाई, दोनों हाथ में पहनते बढ़िया। तो संगवारी फिलहाल अब मस्त रील शूट करथन, फिर साधना के बहुत मन रहिस यार शूट करे के रील, तो फिलहाल अभी रील शूट करथन, फिर मिलबो संगवारी। बहुत धूप हे संगवारी हो, ए दे डांसर, रील वाली मन धूप पावत हे बिचारी। अतना धूप में कोन शूट करथे भाई? एला बोले मस्त शाम कन साड़ी पहनबे अइसे करके, तो पल्लो घिलना हो। संगवारी सब बहिनी का बोलथे, पहली के जब ठंडा बढ़ गई नहीं, तब के मतलब एला ढांक के रख दे रहन पूरा एला, कूलर ला एकदम सेपरेट भाई। वैसे में ना धूल धक्कड़ भी मतलब चल देथे, घुस जाथे अंदर में, तेकर लिए। तो भाई सबसे पहले रस्सी मन ला खोली, एकर पूरा निकाली, साफ करके लेगबो, काबर कि रूम मोशन है ना, तो धुर्रा भी जा सकथे अंदर में। संगवारी हो, तो भैया अभी कूलर ला चालू करके देखही, फिर धूल धक्कड़ निकलही। अगर नहीं निकले रही, तो हमन खुद साफ करके रूम में लेके जाबो, काबर कि हमर घर में एक बेबी है, तो साफ करना जरूरी है। अब कोनो बेबी के पास नहीं है, ये है धुर्रा वाला, तो बड़ा खतरनाक हो जी ना गा। तेकर लिए ना पूरा साफ सफाई करे से ना, तेकर बाद ही लेगबो भाई। अब आज तो शायद छोटे पड़ी, शायद थोड़ा बड़ा लंबा लगथे ना ओकर रूम में। फिलहाल अभी ना चालू करके देखा संगवारी, चालू हो गए। ये दे संगवारी, हमन तीन स्टेप हवय, हाई हवय, एक ठन मीडियम, एक ठन एकदम लो रेंज के हवय। तो भाई तीनों ऑप्शन दे, एक नंबर ब्रांडेड है भाई, ब्रांडेड कूलर। तो चलो फिलहाल ना लेगथन बेला। तो संगवारी हो, हमर शेखर भैया अब लेके जावत हे बे। तो फाइनली आ गए हमन के कूलर। बहुत गर्मी है। तो संगवारी, आज के खाना ना एकदम स्पेशल बने भाई, वो भी बना है साधना। साधना बना है भी एकदम। का बना है? मैं नहीं जानूँ। लेन बना है, ये पता नहीं। लेना वो। तो भाई फिलहाल मस्त खाना वाना खाथन। अभी हवय दाल चावल और आलू की चटनी फ्राई वाला। अच्छा लगता ना अचानक खाबे त। तो संगवारी फिलहाल अपन रूम में आ चुके हैं। अब करथन भाई मस्त एडिटिंग। तो भाई आप मन ला व्लॉग कैसे लगथे कमेंट बॉक्स में जरूर बताना। कैसे कैसे मतलब व्लॉग बनाना चाहिए, कौन से, और हाँ कौन कौन से कंटेंट बनाना चाहिए वो बताया करो भाई। भाई अपन भाई फुल सपोर्ट करो यार। छत्तीसगढ़ में भाई मतलब हट के बनाता हूँ भाई मैं व्लॉग ला, मतलब है ना, कंटेंट ऐसे बनाओ कि मतलब देखने वाला भी लगे भाई, हाँ ये व्लॉग है ऐसे करके। अब मोर हिसाब से तो मैं बता दूँ भाई, व्लॉग मतलब ऐसे कंटेंट क्रिएट करना चाहिए ऐसे करके भाई। मतलब मैं दूसरा के मतलब मैं कंपेयर नहीं करत हूँ, मतलब हर व्लॉगर के ना अलग अलग मतलब कंटेंट क्रिएशन रहिथे। तो भाई मतलब मोर अलग रहिथे और दूसरा के अलग रहिथे। भाई मैं दूसरा के मतलब ना कंपेयर नहीं करत हूँ मैं, है ना। तो भाई फिलहाल व्लॉग यहीं मैं समाप्त करता हूँ। पसंद आए तो वीडियो लाइक कर देना, चैनल में जो नया तो चैनल सब्सक्राइब कर देना। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।